नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो मारवाड़ी बातों रे इण प्रोग्राम में घणे मोनूं बहुत बहुत स्वागत है। तो दोस्तों, हर रोज री भांति आज आप रे हमें एक बहुत ही सुंदर मारवाड़ी ज्ञान री बात लेन आया हूँ। आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे श्रवण करजो और चैनल माथे आप पहली बार आया हो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माथे सेट कर दीजो। तो दोस्तों, कोई पुराने टाइम री बात है। एक कोई व्यक्ति एक गांव रे मूं एक साधु रूप में संन्यास धारण कियोड़ो और गंगा रे मों स्नान करतो। साधु रूप में गंगा रे मों स्नान करता और न कोई मरणे री परवाह, न कोई जीणे री आशंका और एकदम बिल्कुल बेफिक्र हो और उण नदी रे मों स्नान करे। उण टाइम रे मों कोई दूसरा महात्मा, कोई दूसरा उठे संत महात्मा पधारिया। संत महात्मा उठे आया और नदी रे मों जका साधु रूप में हा तो स्नान करता और वाने आन कह्यो, भाई आप स्नान करो, वो जल है, वो कहवे है नी, जल जोगी जमराज अग्नि से अलबत रहना, भूल चूक महाराज भरोसा कभी न करना। वो जल है, आपरी सीमाओं रे मों है, जठे तक बहुत अच्छो है। और आप ही माडे इणे मों दौड़न पड़ जाओ तो आपने वो कदे ही नी बसावे, वो कदे ही नी कहे कि अब थे बाहर निकल जाओ। तो जो वे साधु स्नान करता, वे बोलिया, जका दूसरा साधु पूछ्या कि आप इण तरह स्नान करो, आपने कोई बात रो डर है ही नहीं, आपने इण संसार रो मोह प्रेम कोई है ही नहीं। जद स्नान करता वे संत बारे आया, बारे आ और आपरी बात बताई। कह्यो, हे महात्मा, आप बिल्कुल सही बात करी। मने कोई डरने रो भौ है, न कोई जीने री कोई मन रे मों अभिलाषा है, और न मने कोई मौत रो डर आवे, क्योंकि मौत तो सबने आनी है। आपने क्यों नहीं आवे? आपने आई, मने भी मौत आई, लेकिन मने मौत रो कोई डर नहीं है। मैं मौत रे हामे लड़ सकूं, मरणो तो है ही। जद जका संत मन रे मों सोच विचार ही नहीं करता, वे संत कह्यो, मैं आपने एक कहानी सुणाऊं, आपने एक बात सुणाऊं, और वा बात सुण और आप खुद कह दो कि इण संसार में वाकई में प्रेम नहीं राखणो चाहिए और भगवान री माला फेरनी चाहिए। अब महात्मा बात आपरी शुरू करी, कह्यो कोई एक गांव हो, उण गांव रे में दो भाई रहता। एक भाई तो छोटी अवस्था में हो, 10-12 साल, और दूसरो भाई 20-25 साल रो हो। छोट मोट रो थोड़ो ज्यादा फर्क हो। अब वे दोनों भाई इतना प्रेम रहता, इतना गाढ़े हेत रहता, और वांरो दोनों रो बहुत ही अच्छो स्वभाव हो। एक दूसरे हूँ कदी लड़ता बोलता ही नहीं, झगड़ता नहीं, एक दूसरे की कदी बात काटता नहीं। अब समय जातो रियो। एक समय जो व्यक्ति, जो भाई बड़ा हा और ब्याह हो गयो। अब वे संत दूसरे संत ने एक कहानी सुणावे। ब्याह हो गयो और घर में तीन सदस्य हुआ। बड़े भाई रो ब्याह हो गयो, भाई भुजाई दो, और तीसरो वो छोटो भाई उण भाभी रे लाडको देवर। घर रे में कोई तरह रो वाद विवाद कलह कोई है ही नहीं। एक दूसरे रे माथे विश्वासु और विश्वास पात्र है, बड़े प्रेम रे हाथे रहे। 12 एक महीना होया और घर रे में थोड़ो बहुत पैसे री जरूरत पड़ी, घर रे में थोड़ी गरीबी आवन लगी। उण टाइम रे में बड़े भाई कह्यो, मारो जको छोटो भाई है, वो हाल फिलहाल छोटो है, घर में ही काम करी, स्कूल पढ़ी, और घर रो थारे काम रे हाथ बटाई और मैं कठी बारे धंधे वास्ते जाऊं, बाहर विदेश कठी कमावणे वास्ते जाऊं। अब आपरी पत्नी ने बड़े भाई बात करी। पत्नी कह्यो, आप जाओ तो मने कोई ऐतराज नहीं है, और इण संसार रे मों धंधो कियो बगर, काम काज कियो बगर गाडो दोरो घणो हाले। कह्यो भाई मैं जाऊं, पण मैं हूं एकदम पासो नी आईजे, मैं दूर जाऊं, कम कम तो ही मने 1 साल बारे काम करते करते लाग जाई। ज्यों मारे पैसा भेळा होई, ज्यों ही मैं 6 महीना हूं कोई हाथ देख्यो, कोई होंगो देख्यो, उण हाथ मैं पैसा भेज दूं। तो वा भोजाई मन रे मों खुश हुई और बड़ो भाई आपरा जका कपड़ा लत्ता लिया हम और रवाना हो गया। बेते बेते आपरी पत्नी ने भलाण दीनी, देख, ओ मारो छोटो भाई है और जेड़ो प्रेम लाड प्यार स्नेह मैं दियो है, उणीज भांति थू देती रेजे। अन प्रेम रे मों, अन स्नेह रे मों कोई फर्क नी आणो सीजे, ओ मारो लाडको भाई है। अब उण भोजाई गले में लीनी, आपरो तो लाडको भाई है, मारो लाडको देवर है। मैं इणने गुल्ली गाली नी दूं। देखो दोस्तों, यूं करते करते वा जो भोजाई ही, उण आपरे पति ने पूरो विश्वास दिरायो, पूरे विश्वास रे हाथे बात करी कि मैं पूरो ख्याल राखूं। अब वे बड़ा भाई उठों रवाना हो गया। बुआ गया, बहता गया, बहता गया, कोई एक अच्छो काम काज मिल्यो, उठे धंधे लाग गया। और काम काज कैसो मिल्यो, जेड़ो जीव में जाणता, उण कई हवायो काम मिल्यो, अच्छो काम मिल्यो और काम करने रो मन भी होयो। बड़ो भाई तो उठे काम लाग गयो, देवर भुजाई बड़े प्रेम रे हाथे उठे घर में ही रह गया। यूं करते करते कई समय व्यतीत होयो। 6 महीना होया, आपरी पगार लीनी और उण बड़े भाई घरे भेज दी कि भाई मारो छोटो भाई और मारे पत्नी दो घर में रेवे। घरे भेज दी, 12 महीना होया, दूसरी पगार ही घरे भेज दी। अगर पैसो टको कमान घरे भेजता वे तो घरों ने पूरो विश्वास वे कि फलाणी जगह मारो बेटो या मारे कमावणे गेवड़ा जगह उठे धंधो करे। पूरो विश्वास आत्मबल वे। 6-6 महीना हूं दो बार तो पैसा मिल्या और तीसरी बार ही पैसा मिल्या, लेकिन वो हुयो चौथी बार उण आदमी ने लालच आयो, कह्यो मैं घरे जाऊं जणो भेळा कर घणा हारा पैसा ले जाऊं। अब वो इण बात ने पहुंच गयो कि मैं 1 साल रा वादा करन आयो, मने साल में तो पाछो जाणो हो और 1.5 साल वे गयो, मैं बहुत बड़ी गलती कर रियो हूं, लेकिन आ चीज मन रे मों बिसारी नी, मन रे मों सोची नी। अब उण पैसा भी देवणा बंद कर दिया और घरे जावणे री उण मन में नी लाई। यूं करते करते 5 साल वे गया। 5 साल बाद रे मों वने घरों नी हो मिट गयो, घर रे मों कचालो, गरीबी आयगी, घर रे मों खोसा तोण आयगी, पैसा टका हा कोनी, प्रेम तो हो लेकिन पैसा नी हा। अब उण बड़े भाई रे सुसरो होरो जी, भोजाई रे बाप, उण विचार कियो, मारी बेटी अकेली है और जमाई काम माते गया, पासा आया कोनी, पैसा ही भेजे नी, हो सके वोरे कई वेग्यो वेला। अब उण भोजाई रो पिता आपरी पुत्री ने लेवणे वास्ते आयो, कह्यो, गांव हैंग ने हेलो की, गांव हैंग ने बुलाया, बुलान कह्यो, भाई देखो, मारी या बेटी है, 5 साल होया अठे ससुराल आवतो, मारे जमाई 12 महीना 1.5 साल तक तो पैसा ही भेजिया और हैंग रड़ी रेट हा। अब देखो 5 साल होण ढूका है, न तो वह पैसा ही भेजिया है, न कोई बोरो कागज आयो है, न घरे आया, न हमासार आया। इण वास्ते मारी बेटी हमें अठे नी रे, मैं आप सब गांव वालों ने कह और मैं लेन जाऊं। अब गांव रा मिनख बोलिया, भाई बाप है और एक बेटी ने लेवणे वास्ते आया है, तो गांव रा के वास्ते मना करे? गांव रो कह्यो, भाई आपरी बेटी है, अन आप नी सावो अठे राखणी, अन कह्यो, भाई मैं लेन जाऊं तो भलो ही लेन जाओ। पासो वो आपरो जमाई आई, ले आई। अब वो उण भोजाई रो पिता, बड़े भाई रो होरो, आपरी बेटी ने ले अन आपरे घर गयो। अब वो सीधो घरे गयो, घरे जान मन में विचार देख्यो, आ बेटी है, जमाई तो घरे आया कोनी, क्यों नी कठे ही परणा दो। कई दिन तो परणावण री मन में ही, उणे बाद रे मो घर रे मो उणे कसालो आवण ढूको और विचार देख्यो कोई पैसा देवे तो बेच दो। अब कीमत माथे आवे जणा तो कोई भी खरीद सके, और दान करे जणा तो जठे व्यवहार में लागे, जठे उचित लागे, जठे अच्छी गवाड़ी लागे, उठे करे, लेकिन कीमत माथे आया रे पछे उणे कोई भी खरीद ले। अब उणे खरीदने वास्ते पैसा फेंकण ढूका लोग। उण लड़की ने ठा पड़्यो, पिता धन रो लोभी वे गयो और मने बेच देई, म्हारी आ जिंदगी नरक हो जाई। तो इण जिंदगी ने नरक हूँ बचावण खातिर, इण जिंदगी ने नरक हूँ बचावण खातिर मने पाछो ससुराल जाणो सीजे। अब वा एक पिता री पुत्री, पिता उण पुत्री ने कह लेन आया कि मैं थने पीर लेन जाऊं, और बेसण री बात हुणी, उण पुत्री रातों रात सीधी आपरे सासरे आई। आ देवर घरे हो और देवर ने हेलो कियो, घर री इज्जत है और थे हूँ बसाईजे तो बसा। पण कह्यो, भाभी साहब, आप कई बात करो, मने कोई समझ में नहीं आवे। भाभी के, अगर आपने नहीं समझ में आवे, इतनी जेज में तो आपने समझ जाणो चाहिए, लेकिन मैं आपने पूरी कहानी, पूरी स्टोरी, पूरी बात सुणा दूं। अब भोजाई देवर ने पूरी बात हुणा, कह्यो, आपरे हाथ मैं ब्याव करणो चाहूँ, म्हारी जिंदगी खराब हो जाई और म्हारी जिंदगी रे इणो धणी कोई नहीं है। लेकिन वो लाडको देवर उण कह्यो, भाभी सा, भाई मने कई भलामण देन गया, आपने कई भलामण देन गया, और मैं मते हूँ आपरे साथ विवाह कैसे कर लूँ, कीकर ब्याव कर लूँ? लोग मने कई कही और म्हारे भाई घरे आई गयो तो भाई कई कही, इण वास्ते मैं स्वीकार नहीं करूँ। और भाभी बहुत ज्यादा कहवण ढूकी कि अगर आप म्हारो कहणो नहीं मानो तो मैं अठे ही मर जाऊं, लेकिन जाऊं कठे नहीं। जद उण छोटके भाई गांव ने पूरे ने भेळो कियो, 100 टेम एक पंचायती थापी और उण पंचायती में आपरी बात खोली। आपरी बात खोल कह्यो, भाई, आ म्हारे घर में कहानी बीती है, आ म्हारे भाभी में बीती है, अन आ बात भाभी हमें करे है। आप हैं गांव री कहूँ राय है, बा बात करो, मैं म्हारे मर्जी हूँ कई नहीं करूँ। अगर मैं मर्जी हूँ कोई काम करूँ तो म्हारो धणी कोनी नहीं है। इण वास्ते जो चीज, जो बात आप गांव कोला, बा बात मैं करूँला। अब गांव रो मिनखों मन में विचार कियो, भाई 5-6 साल होया है, उणने कोई पतो ही नहीं है। कहन गयो जणो के मैं 12 महीनों पासा हूँ, पैसा तो भेजा लेकिन पैसा ही नहीं भेजे, उणरो पतो लगावणो असंभव है। तो घर री बात घर में ही है, क्यों नहीं इण आदमी ने हुक्म दे दो और आपरे भोजाई रे हाथे ब्याव कर। अब बड़े भाई री पत्नी ही, गांव रा हैंग लोगों रे कहणे, गांव रा मिनखों रे कहणे, हकरा हकरा गाबा वीटिया मिनखों रे कहणे, उण देवर इण बात ने स्वीकार करी। अब वो हंसतो खेलतो परिवार एक बार पासो खिलखिलाट वे गयो और घर रे मो कोई बात री कमी नी री। दो एक साल होया, एक बच्चो होयो और आप जाणो 5 साल रे मो तीन बच्चा वे गया। अब पति पत्नी दोनों आराम हूँ रहे। होयो यो एक समय री बात है, बड़ो भाई अठीनो मन में विचार कियो कि मैं काम काज तो बारे घणो ही कियो। अब काम काज करतो करतो मने कम कम तो 12 साल हो चुका है, हमें मने घरे जाणो चाहिए। तो वो आपरा तपड़ ताड़ी ले, आपरा हिसाब किताब करा और धन संपत्ति ले अने आपरे घर रे हमें रवाना हो गयो। वे आपस रे मो संत दोनों बातों करे। वो आदमी घरे रवाना होयो, सीधो आपरे घरे आई गयो और घरे आ एन बोलो बोलो बैठो। पत्नी ने आंगणे में फिरते देखी, भाई घरे बैठो और घर रे मो एकदम सुनसान होगी, क्योंकि भाई रो आवणे रो कोई हो ही नहीं है। भाई एक दूसरे रे मुंडे में जोवे ने आपरी पत्नी ने पूछे, थू बोले क्यों कोनी भाग्यो? मैं थारो कई बिगाड़ियो, थू म्हारे माथे नाराज है? उण कह्यो, मैं कई बोलूं, बोलन मैं कूं कई आपने? इतनी ज बात करी, उण आंख्यां में पाणी आई गयो। उण पूछ्यो, ए बच्चा किणरा है? कह्यो, बच्चा तो म्हारा है, तो मैं तो घरे नहीं। जद उण आंख्यां में पाणी आयो, उण बड़े भाई कह्यो, पूरी कहानी मने सही बात बता। जद उण घर री आप बीती, पूरी बात बताई कि आप 1.5 साल रो, 12 महीना रो कह्यो, 1.5 साल तक तो आप पैसा भेज्या। उणने बाद रे मैं 5 साल तक आपरी राह देखती री, काला कागला उड़ावती री और आप घरे नहीं पधारिया। इण वास्ते म्हारे पिताजी मने लेवण ने आया। मैं उठे गई, पिताजी म्हारो कठे नातो करिया पैसों हाटे, मने बेसणी सावता, मैं पासी घरे आई और गांव ने बुलान मैं वो काम कर दियो और मैं आपरे छोटे भाई रे हाथे ब्याह रचा दियो। अब उणा बड़े भाई मन में विचार देखियो रे, इणमें गलती किणी। पत्नी आपरी बात बता दी और छोटो भाई पगे पड़्यो, रे भाई, म्हारे में कोई गलती वे तो मने दंड दो, मने सजा दो, और आप केवो जो मैं करने तैयार हूँ और मैं करूँ कांई, मने कोई रस्तो नहीं लादे मैं। अब बा लड़की भी मन में विचार करे, मैं हम किण पीव री गोरी हूँ, मैं किण पीव री मैं औरत हूँ, अब मैं करूँ कांई? वे पूरो घर, छोटकियो भाई नैरो चिंता रे मो, बड़ो भाई बारे बैठो बैठो नैरो चिंता रे मो, पत्नी एक अलग चिंता रे मो। अठीने शाम हुई और बड़े भाई मन में विचार कियो, अगर मैं घरे नहीं आवतो तो इण घर रे मो कोई तरह रो वाद विवाद कांई होई नहीं, क्योंकि गलती म्हारी, म्हारे कारण ही वो वाद विवाद हुयो और मैं घरे नहीं आयो टाइम माथे। 12 साल हूँ मैं घरे आयो हूँ, म्हारे जैड़ो तो कोई मूर्ख ही नहीं है। इण वास्ते मने वो घर बार सब त्याग देणो चाहिए। आपरी धन संपत्ति आपरे छोटे भाई ने दे अन घर बार त्याग और वो रवाने हो गयो। रवाने होयो इती बात कर और उण संत दूसरे संतों ने बात करी कि महात्मा बताओ, अब उण आदमी रे मन रे मो कांई तो मौत है, कांई जीवणो है, कहूँ उणने जीवणे रो शौक है, कहूँ उणने जिंदगी रे मो सुख मिली, बताओ, आप कहो। महात्मा समझ गया कि वे आप हो कांई, कि हाँ मैं ही हूँ। जद दोनों महात्मा है जको हंस खिल उठ्या और कह्यो, वाकई में आप माला फेरी और आप सही रस्तो चुण्यो। अगर आप उण घर में रहता तो घर में कदे ही वो दुख नहीं मिटतो। आपरो रस्तो सीधो हो गयो और आप मोक्ष रे मार्ग माथे हाल्या और वांरो घर बस गयो और वा फैमिली बड़े प्रेम रे हाथे रहे और वे संत भगवान री, ईश्वर री, परमात्मा री माला फेरे और आनंद करे। उम्मीद है आपने आ कहानी, आपने वो वीडियो पसंद आवेला। अगर वीडियो पसंद आयो वे, वीडियो ने लाइक कर दीजो, चैनल माथे पहली बार है चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे नोटिफिकेशन बेल दबा दीजो। दोस्तों, आपरो प्यार, आपरो स्नेह, आपरो आशीर्वाद एड़ो ही बणायो राखजो और पाछा मिलांला अगले दिन शाम 8 बजते ही एक नई बात रे हाथे, नई वीडियो रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।